जय बोलो भाई, जय बोलने में काठा काठा मती हो ना। हाको बिड़ो कीं को करनो नी। और जय रे मांय तो आळस आदमी ने करनो ही नी चाहिए। क्योंकि जय जगह माथे ही होया करे, ठोड़ री बात है, ठोड़ माथे ओपे। आज दादाजी रो जागरण है। ईं मांय बैठपणा दरबार में आपां जय जयकार करां, जद दादो आपरो गांव रा रुखाळा है। भोमिया भोपाळ जिता भी होया है, सूरवीर होया है, झुंझार होया है, जिता हगळा ही आपरी कांकड़ रा रुखाळा है। कोई काम हगळो भूल जाओ, बाकी दादे ने भूलनो कोनी है भलो। एड़ा एड़ा झुंझार घणा ही धरती माथे होयोड़ा है। नरदास जी महाराज है, पाबूजी राठौड़ है, हैं? गोगो जी महाराज है। और जिता भी धरती रे ऊपर होया, सूरवीर जिता होया, दानवीर जिता होया, दातार जिता होया, ऋषि और मुनि, संत और भगत और देव ए झुंझारू होयोड़ा है। शक्ति रे पुण्य प्रताप, अगर शक्ति ना होती तो झुंझारू को होता नहीं, क्योंकि हमारे शरीर में शक्ति प्रवेश हो जावे और शक्ति प्रवेश हो जावे नी जणे धरती ऊपर झुंझारू आपरी शक्ति रे द्वारा ही होवे। जिता भी झुंझार होयोड़ा है, आपां जिता भी नाम दे दिया, झुंझार होणो बहुत बड़ी बात है, छोटी बात कोनी। झुंझार होणो बहुत बड़ी बात है, कोई समझ ले लगाई नहीं है, इयां कोनी है। आपरो प्राण इन्हें जी का त्याग करना पड़े, प्राणां रा बलिदान करना पड़े। आंगळी बळ जा नी तो 13 दिन तो पाटी बांध्योड़ा फिरां। हाथ आदर राखे जाणे कोई रो हाथ कोई बढ़ गयो कोई। हकीकत की बात है, सूरवीर होणा कोई बड़ी बात, बहुत ही ऊंची बात है कि इन्हें बहुत समझणी आपां रे हाथ रे मायने, कम छोटी बात कोनी बोलो। तो आपां री धरती रे ऊपर ई सूरवीरां री कृपा हुई, झुंझारूआं री कृपा हूं आज आपां एकदम बिल्कुल प्रेम से बोर हो जा बैठा हैं। जांको राखे साइयां तो मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके चाहे सब जग बैरी होय। गोपाल भाई थोड़ो बेस कम करो, ट्रेबल दो, बेस ज्यादा आ रही है। आवाज क्लियर करो एकदम। तो इण वास्ते जिता भी भोमिया भोपाळ होया, जितनी भी जात होई, हर जाति में अलग अलग कुल देवी है। कोई नागणेची माँ ने माने, कोई भादरी माता ने माने, कोई स्वांगिया राय ने माने, कोई करणी जी ने माने, चामुंडा माता ने माने, चाहे भले ही दुर्गा माता ने माने, लेकिन शक्ति एक है, शक्ति रा नाम है जो अनेक है। धाम पूजीजे मोकळा देवी थारो नाम पूजीजे अनेक। चार कूंट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है एक। तो पातावतां री राठौड़ां री कुलदेवी नागणेची माता है और सगळे बड़े भाव देवी ने याद करिया, बड़े भाव जयकार लगाया। बोले कुलदेवी नागणेची मात की, नागणा राय की। झुक गजे मां बिरमा विष्णु महेश। लाल ध्वजा सिर छत्र विराजे, सिंह चढ़ी बन को फिरती हो। जब भगतों में भीड़ पड़े मां अष्टभुजा बल से भरती हो। शैल सुतानम वेद पुराणम ध्यान धर्या दुख को हरती हो। मेरी बेर उबेर करो जगदम्ब विलंब कहाँ करती हो। शक्ति तो सामर्थ भई तेरो अजब निरालो, भेख तेरे आगे झुक गए मां ब्रह्मा विष्णु और महेश। लाल ध्वजा सिर छत्र विराजे, सिंह चढ़ी बन को फिरती हो, जब भक्तों में भीड़ पड़े मां अष्टभुजा बल से भरती हो। ज्यों ज्यों राजा महाराजा रे मायने एड़ी एड़ी विपता आई सजनों। अबार खान साहब बताई बात थाने कि सूरवीर एक एड़ा होया धरती ऊपर जिका रे शक्ति रे पुण्य प्रताप, शक्ति बां रे मायने ऑटोमेटिक प्रवेश हो जावती। और वाकई शक्ति होवे नी जठी भक्ति होवे और बठे झुंझार होवे। शैल सुता ने वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो मेरी बेर, उबेर करो जगदम्ब विलंब कहाँ करती हो। क्या बात है बाबा। तो इण वास्ते माँ शक्ति ने आज आपरी कुलदेवी ने, भैया दादाजी महाराज रा कुलदेवी नागणेच्या माता और नागणेच्या माता ने माने, आपो आपरी कुलदेवी ने याद करे तो बठे जुझारू बड़ा प्रसन्न होवे। अरे हेलो मारो सांभळो, हे नागण री राय my, hello रे मारो सांभळो। सगळे बड़े बाबू जयकार लगाया। बोले नागणेच्या मात की, बोलो अपनी कुलदेवी मात की, बोलो दादोजी महाराज की। जय हो, जय हो।